अस्सलामुअलैकुम प्यारा ॿारो, मां तव्हां सभिनी खे ख़ुशि आमदीद चवां थी पंहिंजे मोंटेसरी 3 सिंधीअ जे क्लास में। प्यारा ॿारो, जीअं त असां सीन अशीन शीअं ताईं पढ़ी ऐं लिखी आया आहियूं पेश। अॼु असां स्वाद खां वठी पेश पढ़ंदासीं। स्वाद सूफ़ स्वाद पेशस, ज़्वाद ज़ईफ़ ज़्वाद पेशज़, तुए तोतो तुए पेशत, ज़ुए ज़ालिम ज़ुए पेशज़, ऐन ऐनक ऐन पेश अ, गैन गालीचो गैन पेश गु। इन तरीक़े सां बाबा तव्हां लिखंदो स्वाद सूफ़ इन तरीक़े सां पंहिंजे कॉपी जे पेज में ॾिसंदा, पेंसिल जे गोरे खे ॾिसंदा। स्वाद सूफ़ स्वाद पेशस, ज़्वाद ज़ईफ़ ज़्वाद पेशज़, तुए तोतो तुए पेशत, ज़ुए ज़ालिम ज़ुए पेशज़, ऐन ऐनक ऐन पेश अ, गैन गालीचो गैन पेश गु। इन तरीक़े सां बाबा इहो तव्हांजो होमवर्क आहे। पंहिंजे कॉपी जे पेज ते पेश लिखी स्वाद खां गैन ताईं पंहिंजे ग्रुप में व्हाट्सअप कंदा। ऐं मां वरी वराए थी चवां बाबा त असां इहो कमु वरी न दोहराईंदासीं, इन खे वरी असां ॿीहर न पढ़ाईंदासीं। जेको ऑनलाइन क्लासिस हलनि था पाबंदीअ सां पंहिंजो होमवर्क कंदा। ऐं जेके ॿार नथा होमवर्क मोकिलनि उन्हनि खे बि गुज़ारिश आहे त पंहिंजो होमवर्क कनि, ताकी हू ॿियनि ॿारनि खां पोइ न रहिजी वञनि। पंहिंजो कमु पाबंदी सां कंदा अचो बाबा, हीउ तव्हांजो होमवर्क आहे। असां ख़ाली पटी पढ़ी, ज़ेर पढ़ी, ज़बर पढ़ी ऐं हाणे असां पेश था पढ़ूं। ज़ेर ज़बर पेश इन्हनि खे पाबंदीअ सां पढ़ंदा हलो, रिवाइज़ कंदा हलो। ऐं अलिफ़ खां गैन ताईं वॉइस रिकॉर्ड करे पेशनि जो असांखे ज़रूरु ग्रुप में सेंड कंदा। जेके ॿार होमवर्क कनि था असां उन्हनि जा नाला नोट कंदा था वञूं। महिरबानी करे पाबंदीअ सां पंहिंजो होमवर्क कयो। ओके बेटा, पंहिंजो ख़्यालु रखो, घर में रहो, सेहतमंद रहो, सेफ रहो। ओके बेटा, अल्लाह हाफ़िज़।